आमच्या पार्टीचे ऑर्गनायझिंग जनरल सेक्रेटरी BL संतोषजी आणि गोयचे प्रभारी CT रवीजी हे 2 दीस गोंयांत आसात आणि पुराय इलेक्शनाची तयारी म्हणून तांच्यांनी MLA मिटींग, मिनिस्टर्स मिटींग, पार्टीचे ऑफिस बेरर्स मिटींग, कोर ग्रुप मिटींग या सगळ्यांच्या बरोबर ग्रुपान मिटींग, त्याच्या बरोबर इंडिव्हिज्युअल मिटींग ही सुरू केली आसा. इलेक्शनाक जरी 6 महिने असले जाल्यार त्याची तयारी जी आसा ती ऑलरेडी आम्ही सुरू केल्या. पण त्याच निमित्तान ते गोंयांत आयले. सो हितून कितें ह्या मिटिंगे उपरांत कितें गव्हर्मेंटान चेंजीस बी दिसता पॉसिबल आहा, करेक्शन्स बी कितें पॉसिबल आहा? गव्हर्मेंटाचो आणि ह्या मिटिंगेचो कसलोच संबंध ना. सरकारच्या कामगिरीवर ते खुश आहेत का? हां, सरकारच्या कामगिरीवर ते खुश आहेत का? ऑफकोर्स आहे आसा. ओके, ही मिटींग ही निव्वळ ऑर्गनायझेशनच्या बाबतींतली आसलेली मिटींग. ओके, आणि पुराय ऑर्गनायझेशनान वेगवेगळ्यो गजाली ज्यो करपाक जाय पार्टी म्हणून, इलेक्शन म्हणून, त्या संदर्भातली मिटींग. गोविंद गावडे जे इंडिपेंडंट MLA आहा पळय म्हणजे तेवूय ह्या मिटिंगेक BJPच्या येयले आणि ते भायल्यान तेंचे स्टेटमेंट केलो की BJP जर चान्स दिता जाल्यार आपूण BJPन जॉयन जावन फुडले इलेक्शन कॉन्टेस्ट करपाक रेडी आसा. तो तेजो स्टेटमेंट आसतलो. आणि ते आले तर त्याचं स्वागत करणार. मिनिस्टर म्हणजे पयलीं आयक बींग अ मिनिस्टर म्हणून आमचे 12 मंत्री तांकां मेळपाचे इन्क्लुडींग मी. त्या निमित्तान तो हांगासर मेळ्ळो. ओके, त्या खातीर तेणी जो भायर स्टेटमेंट दिला तो तेजो स्टेटमेंट. पण ते आले तर स्वागत करणार का तुम्ही त्यांचं? तो पार्टी निर्णय घेतलो, मुख्यमंत्री घेना. पार्टीन घेवपाचो निर्णय आणि हे ते सगळे पार्टी घेता. आज हमारे पार्टी के ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी BL संतोष जी यहाँ पे आए हैं. उनके साथ में CT रवि हमारे पार्टी के प्रभारी जो इलेक्शन की पूरी तैयारी करने के लिए ऑर्गेनाइजेशन की दृष्टि किस तरह से हम काम करेंगे वो देखने के लिए वो यहाँ पे आए. उन्होंने MLA, मिनिस्टर्स, पार्टी के पदाधिकारी, पार्टी के कोर ग्रुप, इन सभी लोगों के साथ चर्चा की. इंडिविजुअल इन सभी लोगों के साथ बात की और आगे इलेक्शन की स्ट्रेटजी डिसाइड करने के लिए उन्हें हमने मार्गदर्शन किया. डेफिनेटली उसी तरह से हम आगे आने वाले इलेक्शन की तैयारी यानी ऑर्गेनाइजेशन की दृष्टि स्टार्ट कर रहे हैं. Sir, one thing is your COVID super specialty block is running under air conditions. So which is not as per. मुझे लगता है इस बारे में आज वहाँ पे डीन या हेल्थ मिनिस्टर सभी ने इस पे बात हो गई है. So one more thing कि our template which is कि it has been stopped but still in the isolation एक्सपर्ट जो कोई है वहाँ पे डीन हो या बाकी लोग हो उन्होंने इस क्वेश्चन का आपका आंसर किया है. बट फॉर द प्रोफिलैक्टिक ट्रीटमेंट वी आर नॉट यूजिंग द आयवर्मेसेट्रिन. कोविड ट्रीटमेंटाक दिता. मैंने एकाच लागून हांवें सांगला एक्सपर्ट हे आहा पळय न्ही डीन आसतलो किंवा आमची टीम आसतली तांच्यांनी हेजेर उत्तर दिवपाचें. तांच्यांनीच ताजेर उत्तर दिवपाचें. Sir, minister is saying that you cannot follow WHO guidelines everywhere in state. नो कमेंट. निवडणूक तुमच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे. तुमच्याकडनं काही त्यांनी वेगळा फीडबॅक घेतलाय का? आणि तुमच्या नेतृत्वावर अध्यक्षान पार्टीच्या हेज्याय पयलीं सांगलां इलेक्शन म्हाज्या लिडरशिपीच्या सकयल वतलें. डेफिनेटली म्हाजी तेज्या कडेन 1 to 1 ही डिटेलान मिटींग जाल्या. म्हणजे तेज्या बरोबर वेगवेगळ्या विशयाचेर चर्चाय जाल्ली आसा. आणि डेफिनेटली पार्टीन ठरयल्या त्या प्रमाणे इलेक्शन्स म्हाज्या नेतृत्वाच्या सकयल येतले वयतले. ह्या मिटिंगा उपरांत टार्गेट्स बी दिला MLA और मिनिस्टर लोकां कडेन चड पावपाक कितें इम्प्रुवमेंट बी ते तर आसाच न्ही. म्हणजे ऑफकोर्स ऑर्गनायझेशन म्हणून ज्यो काही गजाली सांगल्यो वता मंत्र्यांनी आसतले, मुख्यमंत्र्यान आसतले, सगळ्यांनी आता लोकांपर्यंत कोविडाची स्थिती सुधारल्या उपरांत आतांय बी आमकां कोविड काळात जी लोकांक मदत करपाक हाज्याय फुडें ती आनी ताज्या उपरांत सरकाराचे वेगळे वेगळे विशय लोकांक समोर वचूंक जाय. सरकारान लोकांक मदत करपाक. काँग्रेसचा कोण नेता compensation to last time you said about the compensation to how many people are approaching last time you said त्याचो अजून फॉर्म येवना. फॉर्म येयल्या उपरांत सगळ्या लोकांपर्यंत पावतलो. ताज्या उपरांत लोकांनी अप्रोच करचें. काँग्रेसचा कोण नेता एज्युकेशनाचे क्लासींचे कशें कितें पार्सेकरान आतां स्टेटमेंट केलो की स्टार्टींग ऑनलायन क्लासीस फ्रॉम 21 जून. डिपार्टमेंट हायर एज्युकेशन, डायरेक्टर ऑफ एज्युकेशन हे सगळ्या जाणता जे डिस्कशन असतं ते डिसीजन घेतात. काँग्रेसचा एक नेता पैंडेमिक के बारे में आप मीटिंग को डिस्कशन हुआ? हाँ, सब कुछ पैंडेमिक के बारे में भी डिस्कशन हुआ. सर लास्ट टाइम ऑफिशियल स्कीमा होगा
but still people are not getting. For the last 2 months, people are not getting this schemes. फक्त भाजपमध्ये 2 महिन्याचोच डिफरन्स आसा BSS मध्ये तोय कव्हर अप करपाचो प्रयत्न सर लाडली लक्ष्मीचे अजूनही रिलीज ना, लाडली लक्ष्मीचे 2017 पर्यंतचे पैसे रिलीज जावपाक सुरवात जाली. ओके, इट इज ऑलमोस्ट 3700 लोकांक ह्या म्हयन्याच्या एंडिंग पर्यंत मेळटले, ज्यांच्यांनी फॉर्म 2017 ज्यांचो पेंडिंग आशिल्लो मेरीट केस. ताज्या उपरांत फुडल्या म्हयन्यात 2018 वर्सांतले मेळटले, ताज्या फुडल्या म्हयन्यात 2019 वर्साचे मेळटले. एका म्हयन्यात 3 म्हयन्यांनी मेळून सगळे पैसे मेळटले. काँग्रेसचा कोण भाजपच्या संपर्कात आहे का? खबर ना म्हाका.